पास चलुची पास चल नहीं तो हाँ मुझे झुड़ंग भजा थिला खाऊ गरम कर खाई चल बर्तमान कानपुर नाइट व्यू चल मंदिर बढ़िया এটা কম স্টার্ট হলানি কানপুর ইয়া মন্দির पानी फानी तो पूरा ही डंका आसवे हाँ डंका आसो एटा बंद ही हंस आसो बोली पानीटा जाउ हाँ हाँ सब पांडा जाउनी अरे गुड़ा घाट ये मेलोटा कोड तो आगे हाँ करते सब पूजा छुआ सब कर भल हुए ये मेलोटा हुए ये भल हुए मेलोटा भल करा आरंभ है पुलिस वाला ड्यूटी लगे हाँ बा कम कि कौन करेंगे केउझर पिला ड्यूटी लगे हाँ एपटे केउझर केउझर कि ना केउझर पे लगे रास्ता तो नहीं रास्ता पूरा खराब है गाँव को रास्ता भल ना मिनी ब्लॉग छड़ा हवा एडिट कर छड़ा हवा এটা কই এই কথা রইব কি কথা না পুরা বাজি ছাড় দেখছ না কি ভালো করেন দি ছুয়া গাড়ে না গাড়ে এপটে ভালো করেন আমি এপট লাস্ট এপট আর ইয়ে এপট ইয়ে ভালো अच्छा केमी लगिला যদি ভাল লাগে শাইমাই জবরদস্ত সাড়ি বাজিয়ে সমস্ত না थैंक यू सोचल এটা ফার্স্ট में मैजिक यहां पर और नहीं बाड़े हेड से साना और तो बच्चे बहुत सारा मैजिक सोच यानी वो देखिए मेलोटा हो जाएगी मेलोटा देखिए ना कि ना माड़ी पटाटा बुल्ली पड़ा
ହଁ ଏରା ଠାକୁରଙ୍କ ଯିବା ପାଇଁ ଦବା ଭାଇ ଟିକେ ଭୋଗ ହଁ ଭୋଗ ଦବା ପାଇଁ ଟିକେ ଯିବା। ଏଇଠି ବୋଧେ ଶେଷ ଆଙ୍କର ନା ଆହୁରି ଆହୁରି ଅଛି ଥିବ ନା ସେଇପଟେ ଏଇପଟେ ତ ଭାରି ପଳେଇ ଆଉ। ଭଲ କରୁଛନ୍ତି ବା। ଆଉ ତମେ ଦେଖିନଥିଲେ କି ଆମେ କଣ ଆରଥର ଏତେ ବୁଲୁଛନ୍ତି କି? ଏଇଠି ଶେଷ ବୋଧେ ଏଇଠି ଶେଷ ବୋଧେ ଏ ଭାଇ କଣ ବାଜିଲା ଭଲ ଏବେ କରୁଛି ହାତୀ ଫାତି କରି ଏଇଠି ଶେଷ ଏଇପଟେ ଭାରି